बड़ सपना खाली बड़े लोग के पूरा होला का हो। लोग वो आदमी के पागल काहे कहेला जे बनावल रास्ता पे ना चले। टेढ़ बांगू रास्ता अपन अपने बनावेला, चले खातिर जिए खातिर। हालात से तक कहानी में भगवानों डेराइल बड़े। कहानी लिखे खातिर खतरा तो उठावी के नु पड़ी हो। मिडिल क्लास के लइकन के सपना मिडिले में रह जाला। लइका ना उहे लइका बन पावेला जौन उ बनल रही, ना उहे जौन उ बनल चाहत रहे। तब वो थाकल ना चाहे, ना मेहनत से ना मन से। लागल रहेला, जागल रहेला अपन भोर के इंतजार में। बड़ सपना देखे के कीमत बढ़त उम्मीद और थाकल उम्मीद के बादे पता चलेला। मन करेला कि समय के सुई घुमा दी त आदमी आ फिर सपना देखी थी ना। मान लिहित कि खाली जिए खातिर जिंदा बा, मरे के इंतजार में। लोग कहेला कि आपन सपना केहू से बतावे के ना, नजर लग जाला। हमार सपना के हमरे नजर लग गई का। सपना देखते रह जाई आदमी, पूरा ना हो का हो।